ये हो लइका हरी, महतारी ला पापा, महतारी ला कहिके अब्बड़ जिद करिस। आज माँ ला हों, त अतक आनंद मंगल में खुशी में गिंजरत हे, सहेली मन घर गए ले। राहत पापा कतक बेर आ जाए के घलोक नहीं जानतिस। तेकर ले टुरी। ए रुखमनी, ए रुखमनी, एकरो घर डहन कोई नहीं दिखे। मंटोरा, अवो मंटोरा, एकरो घर डहन कोई नहीं दिखे। वाह, हरीश। अरे वाह, जय श्री राम पटेल जी, जय श्री राम। कहाँ गे रहे गा? अड़बड़ में दिखे। अरे रायपुर गे रहे हों भैया। ऐसे? अच्छा, एकर किस करथे यार तुम? एकर? ए दे हमन हा गुरु घासीदास बाबा जी के जयंती मनाए हवन। अच्छा। तो समाज वाले मन कथे रामायण में बैठ जा रे बाबू हो भाई। तो रामायण में बैठे रे। वाह, बढ़िया आनंद के काम हे। हाँ। अच्छा, ये बताओ, तभो ले के घंटा हो गए तुमन ला? हमन ला लगभग 3-4 घंटा तो हो गए। वाह, तो उसन बेजानी। ये बता हरिशंकर। हाँ। 4-5 घंटा हो गए तुमन ला बैठे। हाँ। त ए डहर हमर घर पूजा बेटी ल जात देखे हो का यार? अच्छा, तुहर घर पूजा नोनी ला कथस? हाँ, हाँ, अरे हाँ। सही बात हे, सही बात हे। ओमन दू झन रहिस हे। अच्छा। लोहारा चौक करा। आय? बस स्टैंड में रहिस हे। हाँ, हाँ। इतना रोवत रहिस नोनी, हाँ, इतना रोवत रहिस, ओहो, पूछ मत गा। हाँ, पटेल जी। ए टूरा पगला गे के खा पी डरे का? सुंदर मजा के पूछथों, हमर घर बेटी ल जात देखे हो का? लोहारा बस स्टेशन में रहिस का? पटेल जी, मोर बात ला नहीं पतियावस का? कैसे पतियाहूँ रे? सुन ना, नहीं पतियावस ना। हाँ। ते तुहर गाँव के कोटवार कर जा, उही ल तेह पूछ लेबे। अरे ते कबे तब नहीं कबे तब। मोर बचपन के संगवारी कोतवाल रे। हैं? जैसन नहीं तैसन बोलथे। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां मा के। डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां मा के। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। डारा होगे सुन्ना ना, ये पाना के बिना ना। हे! डार ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां मा के। डार ले टूट के पाना गिरे, देखो अरे भैया रे! डार ले टूट के पाना गिरे, ए देखो बन्नू! भुइयां मा के। डार ले टूट के। अरे, भारी डारा पाना टोरत हस, का बात हे? बस, बाबा जी मन के सब सिहान बना। राम राम भैया। जय राम जी की। जय राम की। रायपुर शहर के गेल बड़ मोटाए पीकी। काल मोटाबे भैया। हाँ, बोटी तने। अरे हमला सूट नहीं करे भैया। काल फूले हे। कोतवाले मला सूट करे, पटेल मला नहीं करे। ओला कोतवाल का सूट करे। अच्छा, सब बढ़िया, बढ़िया भैया। हाँ भैया, सब आनंद मंगल हे। अउ गाँव डहर? सब आनंद मंगल भैया। एक ठन बात लेके आए रहेंव भाई रे। का बात? घर डहर तोर भाभी ल कथों, पूजा बेटी कहाँ हे, नहीं दिखत हे। वो कथे बस्ती डहर संगवारी मन घर गे हे कहिस। हाँ, हाँ। अरे ओकर सहेली मन घर गे, काकरो घर नहीं हे लइका। अच्छा। अब ये दे हरिशंकर मन ही घर का रामायण पढ़त हे। हाँ, ये मन अच्छा रामायण चलत हे, ओकर पार्टी बढ़िया हे। ओ मन ला पूछेंव, बाबू रे, 4-5 घंटा होगे बैठे हन कथों। हाँ जी। ए डहर ले हमर घर पूजा बेटी गिस का कहि जात हे, आज पूछ परेंव रे। ओ टूरा काय कथे? का? तुहर घर पूजा के बात करथस यार। लोहारा बस स्टेशन म रोवत रहिस। अइसने बोले के रे। भैया सोच ले, समझ ले, का चीज हे तेला जान ले, तब तान। अरे कतक बेर आदमी के दिमाग में का रथे? हुर्रा दूरहा पर दे देते हो। काम बिगड़ गए ना। सियान होके मार दिस कहि देते। नहीं बने जी। भैया। हाँ भैया। ते कोतवाल आदमी ये गली ले गली होत आथस। हाँ। एती ल आथस त पूजा बेटी ल ओ डहर देखेस का रे? अभी पूजा बेटी पूछत हे। पूजा बेटी कहे, कका बाबूजी ल मत बताबे। अरे बाबूजी ल नहीं बताहूँ त हाय पूजा, हाय बेटी, हाय पूजा कहिके ये रो रो के हे वो। रात दिन हलाकान होही। अब कैसे करना चाहिए? बता देना चाहिए। काबर? प्राण पुत्र दोहु बड़े जुग चारों परमान। ते मोला मारबे सहि जहूँ, मोर लइका ल मारबे त नहीं सहूँ। ये दर्द होथे तो जरूर भैया ल बता देना अच्छा है। भैया। हाँ मोर भाई रे। हरीश भाई मन बोलिस ना। हाँ। बहुत अच्छा बात बोलिस। कैसे अच्छा बात बोलिस जी? जे मोर रायपुर गे। हाँ। कहीं गे भाई बेटी ल देखबे। हाँ, हाँ। आरो पता ले लेबे। हाँ मोर भाई। एक दिन के बात हे मोर भाई। अच्छा। गेंव घर डहा। हाँ, हाँ। जैसे घर में चढ़न नहीं पाएंव। अरे। पूजा बेटी ल मनमाड़े मार मार के, पटक पटक के, घिल्ला घिल्ला के मार। पूजा बेटी ल मारत रहिस। ऐसे कौन सा गलती करिस रे मोर लइका हरे? मोर आत्मा मिल सकिस। हाँ। जाके पूछेंव, भौजी लइका ल काबर मारस हस? हाँ मोर भैया। ओ कथे बाबू। हाँ। ये लइका का गलती करे ते नहीं जानस। हाँ मोर भैया। जाके पूछेंव बेटा का गलती करे? हाँ। भौजी कथे बाबू, मैं खेत डहान ले आ नहीं पाएंव। अच्छा। मोर हाथ ले 20,000 पैसा निकाली। 20,000 रुपया चोरी के अंजाम। ये लइका कका आज तक ये जेब से एक फूटी कौड़ी नइ निकाले हे मोर भइया रे। जाके बेटी ले पूछेंव, बेटा। हाँ मोर भाई। पैसा काबर निकाले? हाँ। निकाले होबे त बता दे बेटा। हाँ मोर भइया। लेकिन मोर पूजा बेटी कथे, कका। हाँ। दाई 20,000 कथे, मैं 20 पैसा नइ जानंव। हाँ मोर भइया रे। अंतिम में समझाए बर गेंव। हाँ। पूजा बेटी ल मारे बर छोड़ दिस। अरे। कोतवाल ला जमा दिस। तोर भौजी तोला मार दिस रे। मोर भौजी मोला मारे हे। अरे दादा रे। वो तो अइसे अइसे जगह ल मारे हे ना। हाँ, हाँ। दवा लगात नइ बने। अरे दादा रे, इतना मार हे रे। इतना खतरनाक। हाँ मोर भइया। वो हमर घर कोतवालिन डॉक्टरी दवा म नइ मारे कहिके ना। अरे। आयुर्वेदिक दवा खोजिस। का दवाई मोर भइया? मोरक माटी, भैंसा गोबर। अरे। अंडी तेल, सरसों तेल। हाँ, हाँ। सबो ल गदबदा के पोतका बनाइस। हाँ। गरम तावा म सेक सेक के चुक। ओहो। तब मोर छर्रा कटोरी सोझिस। हाँ मोर भाई। अंतिम में वो हमर गाँव आथे मंगइया जन्म कंठा। सूरदास भइया। सूरदास। सूरदास के हाथ लगा के पूजा बेटी ला घर से बेघर कर दिस। का ए ते बात बोलथस, ते सत्य बात बोलथस बनुलाल? ये बड़गांव के दाई मन बइठे, भाई मन बइठे, सबो मन ला पूजा। बेटी पूजा। अरे पूजा बेटी वो। अरे मोरी आज तैं मोला छोड़ के घर से चले गे बेटा। ये दुनिया मा मैं कहाँ जानंव रे मोर हीरा। भैया। तन दद देहूँ। मोर आँखी के तारा। तोरे खातिर मैं। भैया। अपन वचन ले फिरंव नहीं। चले गे रे मोर हीरा। फिरंव नहीं। मोर हीरा के बिना ये दुनिया में कैसे रहूं मोर भाई? भैया, रोए गाए से काम नइ बने मोर भैया। भाई। देख तो तोर लइका हे, तैं रोवत हस। तोर ले जादा मैं रोवत हंव। मोर तो प्राण प्रिय बेटी भैया, लेकिन कोई बात नहीं। का होइस, घर से बेघर निकाल दिस। अरे मोर हीरा। लेकिन मोर पूजा बेटी भैया, ठीक। ये दुनिया में जिंदा हे। मोर पूजा बेटी ये दुनिया में जिंदा हे, लाल। हाँ भाई। मोर हीरा के ते दुनिया में आबे, मोर भाई जाके ते जल्दी ला लेते रे बन्नो। एक ठो बात हे भैया। हाँ मोर भैया। पूजा बेटी पता लगाना जवाबदारी मोर हे। हाँ मोर भाई। अउ घर में जाके भौजी ला करंट लगाना जवाबदारी तोर। ओकर चिंता मत कर बन्नूलाल, मोर लइका ला जल्दी से ले आ मोर भाई। हाँ भैया, हाँ भैया। वाह रे दुष्टिन पापनिन भागनिन, अइसे का तोर खात सत्र ला मोर लइका हर न गइस होही। अरे मैं दू दिन बर का चले गेंव, आज मोर स्वर्ग जइसे घर ला आज नरक में बदल देस। चल कोई बात नहीं रे। हो। बाबू आहे सखी परदेसी बाबू आहे। ओ, ला, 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 ला। ओ, ओ, चला बाबू आहे परदेसी बाबू आहे। चला बाबू आहे सखी परदेसी बाबू आहे। आई आगे से आ गेंव जी। त कहाँ हे लइका ह? ते कहाँ रहे यार? ये मुहाटी म खड़े हन दाई। मोर आघू आघू मोर पूजा बेटी आइस। आई। अभी भीतरी डहन गिस यार। वो भीतरी डहन चल दिस? हव जी। आई। पूजा। जा संग संग बोजाए। कहाँ कोई भीतरी में लइका लोग हे दाई? नइ आहे। मत कोई नहीं हे। अरे मोर आघू आघू आइस त पूजा बेटी कस लागिस रे। आई। अच्छा ये बता यार। काला यार? एक ठन बात मोला समझ आइस। का बात हे? अरे ओकर सहेली मन घर गेंव त काकरो घर नइ हे। हाँ, हाँ। सब अली गली खोज डरेंव, कोई डहन पता नइ चलिस। आई। वो चौराहा में नहीं दू चार झन लइका मन बइठे हे। हाँ, हाँ, हाँ। मोला देखिस त हरी से सिर ले झुका दिस रे। काबर या? एक दूसरा में काना फूसी करे। कइसे कहा? पूजा, पूजा कहे, ओतना बात समझ आइस। हाँ। बाकी में नइ समझ पाएंव रे। आरुग घला परबुद्धि आस या। कइसे जी? आई ये दे काली बाबा जी के हमन जयंती मनाए। हाँ, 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 हाँ। आई, त पूरा गली भ्रमण करेन, जगह जगह पूजा पाठ नइ होइस? हाँ जी। आई, अब ते रहस, त तोला पूजा पाठ में शामिल करे बलाए दई। हाँ, हाँ। अब ते गाँव सियान नइ होता पटेल वो। हाँ, वो। अब ते ये देखत रायपुर चल दे रहेस या। हाँ, हाँ, हाँ। त तोला लइका मन देखिस होही ना। हाँ, हाँ। त किहिस होही वो। अरे। ये दे सरी पूजा ह उरक गे। हाँ यार। त अभी पूजा के बाबू आत हे, पूजा, पूजा, का हे, सुना। अरे बाबा रे, ते बड़ जल्दी समझथस। त नहीं समझबो। अब मैं ये बात ला नहीं समझ पात रहेंव। मैं कथों का त कहीं नहीं जास कहिके। ले त कइसे करबो यार, यहाँ तो 6-7 बजत हे, खाना के टाइम हो गे। अरे त तेहा सफो ल खोज के आगे हस। नहीं मिलत हे तब कइसे कर डारबे यार? कइसे करे म बनही? अब आन दिन तो लइका बता के जाए वो। अरे। आज तो बता के घला नहीं गे। ले तो यहू गड़बड़ हे जी। बाढ़े लइका पूजा के बाबू। सही बात रे। मैं कोई पाछू पाछू जाहूँ यार। हाँ यार। ते गाँव वाले मन मोला बने कही। कोई बने नहीं कहे। त नहीं जानों यार। अब ते नहीं जानस त बता। नहीं जानों पूजा के बाबू गौकिनिया। वाह रे दुष्टिन अभागनी। अतना खोदी ले लेके पूछत हूँ, तभो ये दुष्टिन पापनी तो बताने वाला नोहे। लेकिन कथे ना, इही ला तो कथे दाई नारी के तिरिया चरित्तर। आप मन ला एक नाच के माध्यम से मोर घर में ए नारी के तिरिया चरित्तर देखे मिलत हे। लेकिन कहावत घलोक हे, ते जाबे, ते जाबे कहाँ रे, सीधा हाथ से, सीधा उंगली से घी नी निकले, उंगली ला टेढ़ा करके निकालना पड़े। आज तो तोला कइसनो करके खोदिया के उगलाहूँ रे। अरे ए पटेली! का होगे, का होगे तोला? कस रे? अई का होगे, मार गंजावत हस ते हा। जब भी बस्ती डहन जाथों, अई? पारा परोस में जाथों। हाँ, हाँ, हाँ। एक ठन चर्चा चलत हे। का चर्चा हे वो? जइसे ही हाँ। पूजा के बाबू रायपुर गिस। अई, अई, अई। 20,000 रुपया चोरी के इल्जाम। हाँ। एक सूरदास के हाथ लगा के मारपीट के घर से बाहर। तोला के देस में किहिस होही कथों? ए बस्ती के जम्मो दीदी भैया। ये दाई, ये बड़गांव बस्ती के मन तोला अइसने कहे हो? हाँ भाई। मैं जान रहा हूँ। कस रे रोगी, रोगी। तुम्हारा सब मेरा नाम चला और इज्जत करा तो तुम्हारा, हाँ? मैं सब जानथों तुम्हारा चाल रे, हाँ? कस वो? हाँ, हाँ। त इकरे मन के बात पतियाथस या? नहीं पतियाँव। ते काला जानबे वो? कइसे रे? मैं बड़गांव के मन ला बड़ सहुरांव यार। अरे? हाँ? कइसे हो गया? अब जानेंव दाई। हाँ, हाँ, हाँ। इहाँ के चरित्तर ला वो। कइसे चरित्तर हे? इहाँ के लइका लागेन पिचकावा। अरे? डोकरी लागेन छोकरी। हाँ, हाँ, हाँ। हाँ? महिला त महिला या। आई? बबा जात तक मन बड़ जलथे। वाह, बबा, चंदवा हे। अउ सबले जादा तो दसरथ साहू जलथे मोर। ओ, मोटा टुरा हे। भाई, ओकर दादा हवा। आई, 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 आई। कोन जनी ए मन ला का मिलत होही ते? त हम जान डरेन काबर जलथे तेला। काबर वो? ए मन ना। हाँ, हाँ। तोर चेहरा ल देख के जलथे। तब भेगे। हाँ, हाँ। ये एक मन ना, एक दिन मैं बजार चल देंव या। आई? त चार झन टूरी मन जात रहय बजार। हाँ, वही दे मन हरे का, वही दे मन? हाँ, वहीच मन हरे, वहीच मन हरे, रोगी मन। हाँ, हाँ, हाँ। मुसुर मुसुर करत हे वो। हाँ, हाँ। का कहत रहय? कइसे कहे? नवा पटेलिन आहे वो। हाँ, हाँ, हाँ। बड़ सुंदर हे दई, बड़ सुंदर हे। अपन सौत बेटी बड़ मया करथे। हाँ, हाँ। मोर लइका में मया करों चाहे कहीं करंव, हाँ, हाँ। ओमन ला का होत होही वो? हाँ, या। का होत होही ओमन ला? ले तो भला। कस वो दीदी हो, तुमन हमर पटेलिन ला देख के काबर जलथो रे? तुमन काबर जलथो? ओकर ले ब्यूटीफुल स्मार्ट तो तुमन लगथो। माने चेहरा में ब्यूटीफुल स्मार्ट से काम नहीं है, गुण हा ब्यूटीफुल स्मार्ट रहना चाहिए। माने गांव के दीदी बहिनी मन तोला देख के, देख के मन पूरा जलथे, जलथे, जलथे वो। हाँ। अउ सबे गांव के दीदी बहिनी मन कहत हे मन। ए मन कहत हे पूरा झूठ हे यार। अउ ते कहत हस ते ह। अरे हम तो सच बोलत हन वो। तभे कहा रे। कइसे? कइसे करके शंकर भगवान में गंगा जल ल चढ़ाए रहेंव भगवान। हाँ, हाँ, हाँ। सती नारी ल मोरे बर भेज दे। ये दाई। हाँ, हाँ, हाँ। देखे वो मौसी। अरे। हाँ? ये दे जुंगेरा में शिव पुराण होइस या। हाँ यार। हाँ? जाके ओढ़ा ला दे रहिस हे। हाँ, हाँ। फेर कोन जनी काला सुनिस होही ते। कइसे यार? मैं एक दिन आखिरी दिन गेंव। अरे। मार महाराज बेचारा बतात रहय। हाँ, हाँ, हाँ। हैं? बोल बम का नारा है। अरे। भोलेनाथ हमारा है। हाँ, हाँ, हाँ। एक लोटा जल, ओहो। समस्या के हल। नमस्कार मार सकता हूँ। का हल बताए रे पटेल? हाँ? बोल। ऐसा मोला मत मार, पिराथे। ओए! कहाँ हे मोर लइका, बता रे हरामजादी। शब्द संवारे बोल ले, शब्द के हाथ न पाओ। एक शब्द औषधि करे तो एक शब्द करे चलन दे, चलन दे। अइसे कोन सा शब्द भिले रे? ते जोन तोर शब्द ल सुन के मोर लइका घर से बेघर होइस, बता। मैं काहीच नहीं केहेंव। बोल। इला कथे रे। माँ एक सोना के समान होथे रे हरामखोर। यदि सोना में जंग लग जाए तो लोहा के का हाल होही रे, बोल, बता रे, बता, उठ, बोल। अरे हित अनहित पशु पक्षी जाना। अरे मानुष तन गुण ज्ञान निधाना। अपन बच्चा के हित अउ अनहित ला पशु पक्षी घलोक जानथे। अब कैसे जानथे? लेकिन ते एक नारी जात होके, महतारी होके अपन बच्चा के अच्छा अउ बुरा नहीं जाने। अरे मैं दू दिन बर का तोर सहारा छोड़ के चले गया हूँ। बोल रे मोर लइका ल कहाँ निकाल। बता, बता, बता। बोल साला, खांड़ी नहीं निकालूं ना। छेरी खोरी हो गे भैया, छेरी खोरी हो गे भैया, भौजी के बहिनी मन चोरी हो गे। भौजी के बहिनी मन चोरी हो गे। ओला मारे बर कतन चलत मोर। बोल! पूजा के बाबू, मोर से बहुत बड़े भूल हो गे पूजा के बाबू। तोर से बहुत बड़े भूल हो गे? मैं मोर पूजा बेटी ल मार पीट के निकाल देंव पूजा। बढ़िया करेस। लात के देवता बात में नहीं माने। आज पूजा के बाबू। आज ये बड़गांव के बस्ती में मौसी माँ के नाम ला उजागर करत हस रे। नाम कमात हस रे दुष्टिन। आज ये गांव के दीदी बहिनी मन तोर ऊपर फूल चढ़ाही रे। अच्छा नाम कमात हस। पूजा के बाबू, आज पूजा बेटी ल मार के निकाले, अपन मन से नहीं निकाले हो पूजा के बाबू। मोर पूजा बेटी ल मार के नहीं निकाले, तोर मन से नहीं निकाले। हाँ, पूजा के बाबू। ए बस्ती में काकर कहना, काकर बात ला मान के ते मोर लइका निकाले रे? पूजा के बाबू। हाँ। मोर घर कोतवालिन बैठे ला रहिस हे पूजा के बाबू। हमर घर कोतवालिन बैठे ला रहिस। हाँ, पूजा के बाबू। काय किहिस रे कोतवालिन ह रे? मोर पूजा बेटी ले टोनी। वाह, कोतवालिन! खोजत रेहों तोही सुत घाती, अउ मारहूँ राम जुड़ावहूँ छाती। दशरथ साहू की तरफ से 10-20 रुपये पुरस्कार में हमें पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हमर घर कोतवालिन, यदि कोई सही बात हो जही, तो ये ह तो मारत हे, ते ह आधा घंटा हो गे हे। एकर मरई कम हे, कखई ज्यादा हे। अब मैं, यदि बात सच्चा हो जाए, तो आज कोतवालिन जिंदा नहीं बचे बड़गांव में। मैं एकर नहीं मारों, कहाँ मारों? तरिया में बोज बोज। काय बात बोलत हे तो सत्य बात हे। हाँ पूजा के बाबू, ये बात सत्य हे पूजा के बाबू। साबित कर सकथस रे? मैं ये बात ला साबित कर सकथों पूजा के बाबू। अगर ये बात ह सत्य हो जाही रे पटेलिन, तब तो तैं आज बच जबे रे। नित मोरे हरदलाल बाबा के कसम, आज ए बस्ती में तोला गड़िया नहीं दों रे साला। मोर नाम के कुत्ता पाल लेबे रे हराम। पूजा के बाबू, मैं अभी कोतवालिन ला बुला के लात हँव। तुरंत बुला के ला रे कोतवालिन ला, मोर कर रे, पेश कर रे। वाह रे कोतवालिन, आज तैं मोर साथ अच्छा खेल खेलेस रे कोतवालिन। मैं तोर का खात ला लगाएँव रे कोतवालिन। आज तैं मोर घर में आके आगी लगा देस रे कोतवालिन। मोर हीरा जैसे बेटी ला मार पीट के घर ले निकला देस। तोला का मिलिस कोतवालिन? कोतवालिन, आज आके मोर घर में अगर सही सही बात नहीं बताबे कोतवालिन, त देखबे कोतवालिन, मैं तोर का हसर करूं कोतवालिन। आँखी के काजर मैं तोला बनाए। आँखी के काजर मैं तोला बनाए। माथा के टिकली मैं तोला सजाए। माथा के टिकली मैं तोला सजाए। मोर मन के, मोर मन के कल्पना बुझा कइसे ना। ए कोतवालिन, ए कोतवालिन, नइ अस का या? अई, ले देखे वो, बने ढंग से पहाय नइ हे, हमर गाँव में मंगई हो गे, आगी लगे वो। पहिली कपाट ला खोल के देख रे हइवा, हैं? कोन मंगइया हे, कोन का हे, तो सब पता चल जही रे बुलडोजर। अई, मैं खैरा के देवारिन होही कहत रहे हो यार। हाँ, मैं खैरा के देवारिन न हों रे, मैं बड़गांव के देवारिन हों। तुँहर का भीख मांगे ला हों रे, हैं? एक आध कनिक बाँचे होही बड़बला चीला तेल दे दे, देवा! तोर दे, तेहा कइसे कथस वो? अई, पाँव परत हों दीदी, पाँव परत हों या। का करत हव? ते कइसे गोठियाथस? अई, मैं बुला के रे रोगही। अई। मैं तोला खुशखबरी बताय ला हों। खुशखबरी बताय ला? का हो? अई, त नोनी अइसे बाबू या। रे! वइसन खुशखबरी नो हे गे। त का खुशखबरी कथस? हमर घर पटेल रायपुर नइ गे रिहिस? हाँ। ते त आ गे। अई, त पूजा के बाबू आ गे। तब? तोर बर मार रंग रंग के लाय रिहिस होही या। अई, हमर घर इतना सारा मिठाई, हाँ। एक हावा मिठाई वो। हाँ, का चमचम, का पेड़ा, का रसगुल्ला, का बालूशाही। अई, मार एक के झन खा हो गे वो। अउ तोर बर ना, हाँ। पाँच दर्जन भूसाल केरा लाय गे। अई, त कहाँ हे, लान दे ना या। अतन खबरीच खानदान के का? तोरे ला सीखे हो का वो कॉलेज में? चुप रे। मैं हा सोचेंव रे, हाँ। कोतवालिन बिचारी मोर अतका बड़ काम करे हे दई। हाँ या। मोर गोड़ में कभू कांटा ल गड़न नइ दिस, मोर घर ह बिगड़ा दिस, तेला बिचारी आके बना दिस। मैं कथंव, वो अतका बड़ काम करे हे, धर के जाहूं पाव भर के किलो भर। हाँ दीदी। अउ मैं कतिक लेके जाहूं, ओतिक मिठाई खाहूं दई। हाँ। खात भर ले खाए वो। हाँ। मैं हा सोचेंव, चल ना मोर बर घरे बला लेथंव तोला, मार कोपरा म निकालहूं अउ दूनों बहिनी खाबो कहिके बला ला हंव यार। ए दई, ते हा मोला घर में बुला ला हा दीदी। का? अई तिही मोर मयारू बहिनी अस। हाँ। ते चल दीदी, मार दूनों बहिनी जाबो, कोपरा म बइठ के मिठाई ला खाबो। अई सुने कोतवालिन। हाँ। अई गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। अरे गोदना हे, अरे यार। संगी जहुरिया मन ल गोदना हे। ये ले गोदना हे, अरे यार। संगी जहुरिया मन ल गोदना हे। गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। गोदना हे, गोदना हे, गोदना हे यार। ये दे गोदना हे, अरे यार। संगी जहुरिया मन ल गोदना हे। ये दे गोदना हे, अरे यार। संगी जहुरिया मन ल गोदना हे। ये दे गोदना हे, अरे यार। संगी जहुरिया मन ल गोदना हे। ए पूजा के बाबू। हाँ। अई ओदा आगे हो। आगे? हाँ। अई पाँव परत हों बड़े माँ। खुश रहो, आनंद रहो, जुग जुग जियो, चूड़ी अमर रहे रे भाई। अउ सब बढ़िया बढ़िया वो कोतवालिन? अई, हमर डहर तो सब बने बने हावे। कोतवाल भैया का बुता चलत हे? अई, ओकर का काम बुता ला कबे? हाँ, हाँ। ये गली लो गली हांका परई, अउ पंचायत के काम चलत हे। सही बात हे रे भाई, कोतवाल आदमी के काम बहुत अच्छा। हाँ। तोला घर न घर जाके आगी लगा दे, कहीं का दे, रोना पारो ते हवा। ए, काकर रोना पारबे ते काकर मुर्दा रेंगाबे रे भैंसी? हैं? मोर घर में आ रहे, मोर लइका ला टोनही निकेस करे दुख ही नहीं तो। आई, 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 ते ह काबर झूठ बोलत हस वो? सुनत हो, हाँ। मैं ह घर में बइठे ला आए रहे हों। अच्छा। त दीदी ला कहे हों। हाँ। सुनत ह दीदी, अई मोर पूजा बेटी ह कभी महतारी के मया नइ जाने हे। हाँ वो। अई तेहा आगेस न दीदी, हाँ, हाँ। माँ के मया ला बने बने देबे कहिके कहे हों या। ते बोल कार मार सकता हो। कितना सुंदर बात बोले हे। आई, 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 तेकर चाल ला नइ जाना। अरे। हैं? थोड़ लबरी हे। हाँ। ना झूठ बोला तेकर जानबे। हैं? बड़ा हमारा बा तोर हाथ। त तीही साले सच के बोलत हस रे। ते सच सच बता, बता रे, दुख ही नहीं तो, हैं? आई, मैं हा सच सच बोलत हँव, ते हा काबर झूठ बोलत हस, दुख ही नहीं तो। हाँ, पैसा लेके एक बेर तो बने लागिस, लहुटाबे तोर जांगर का हो गे होही रे? आई, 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 ते मोला हा तोला बलबला चीला सन रांध के नहीं, अंकित टंडन ला नहीं खवा दूं। ए दाई, ए दाई, आई लइका ल मार के निकालत रे दुख कही। आई जाबे रे जाबे, नरक में जाबे वो। आई, हम नरक में नहीं जा रे दुख कही, हाँ। हम तो ट्रक में जाबो। चल, चल, मैं कहता हूँ। कब ले ट्रक में जाथस रे? बात के लाइन में चल। चुप। ते बताबे नहीं बताते रे। आई मैं हा सही से बता, ते हा सही से बता रे। ए, ज्यादा किरी-किरी मत कर। वाह। का कर लेबे? हाँ, तो बात तो डरा जाई के किरी। हाँ, हाँ। डरा बे नहीं, का कर लेबे? हाँ, महू अलवा जलवा मनखे ना हो रे। हाँ। हाँ, त मैं दसरा के कुकरी साग खाता। वाह। देख रे, देख रे, देख रे। यहाँ का लड़ी नहीं संभालत है। बकबिक बकबिक दोनों दोनों करत हे। मैं कहत हूँ, हमर घर पटेलिन ह नी सकही कहिके। वो तो हदे लस पर के ददा। अरे ये बकबिक बकबिक करत हे, करत हे। ए नी समझतिस गा। राहत कुरा ससुर खड़े, सबो ल भंग भंग ले उघार दे। ओ काला जानही नत्ता गुनत्ता लो, हैं? एकरे सलत के हे भैया। पान ना पत्ता, ओ काला जानही नत्ता। आई, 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 ए हमला रंग रंग के कहा था, पहले तो के संभाल वो। अगर ह खतरा हे जी, पटेली लेते हैं खतरा हे। काय कथे? पहले तो डौकी संभाल। त मैं मोर डौकी नी संभालत हूँ का दूसरा डौकी संभाल? हाँ, ते मोर डौका रंग रंग के कथस रे, सुसमही नहीं तो, तोरो डौका थावे रे, बठवा, तुकवा, बेटा, बोला, बोला, चुपटा, चुपटा, हाँ। आई, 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 बने के हे रे। हम मोर डौका कथस वो। हाँ? तोरो डौका एक दिखा, तोरो डौका। तोर का दिखत हे? बक बक ही साले, एक कन पेट ह का बढ़िस? तोर डौका के दिखत हे, त तोर का ह दिखत हे? अइसन झगड़ा नहीं बने दादा। कहाँ हे रोगहा, ओकर आदमी हे, कोतवाल करत हे। अरे बला, बला, बला। अरे, अरे कोतवाल।